के तमाशा बना रख्या है यो? कोन देणे के रुपये? देणे हैं, जब न्यू सामान तै मतना काढ़ बेटा। तो और के करूं? रुपये देंदे नहीं तां मेरे, सामान ने फेंकूंगा बाहर ने। मन्ने भी तो चाहिए है किमे अपने रुपये पूरे करण खातर। तो बेटा, इस घर में तो इसा के लिकड़ेगा अक जिससे तेरे रुपये पूरे हो जाएंगे? इस घर में तो कोन लिकड़ै, इस जमीन में तो लिकड़ेगा। इन्हें फोड़ के नया घर बनाऊंगा मैं, ठीक है? या जमीन पर कब्जा करूंगा। तो भाई, तेरे तै कही तो थी, दे दूंगा तेरे जल्दी। तन्नै बेरा छोरे की हालत हो रही है, उसमें लागण लाग रहा है रुपया मेरा। कै दिन का नाम लिया था ताऊ? 2 महीने का नाम लिया था। अरे फिर साल दो हो लिए हैं। बेटा, कोई बात ना, देखो छोरे का एक्सीडेंट हो गया ना, तो हम तेरे पैसे दे दिया है। इब कितने रुपये लागे, तन्नै खुद दया आनी चाहिए। अरे भाई। बीबी, दवाई बट्टी में रुपये लागणे लाग रहे हैं देवर, दे देंगे, थोड़ी मोहलत दे दे। तो भाभी, मन्ने भी भाई के ऊपर दया करके रुपये दिए थे, लेकिन इब म्हारा भी बाणा आ रहा है, मन्ने भी रुपये की जरूरत सै। तो देवर, तेरे भी घर परिवार लाग रहा है, तन्ने तो म्हारी हालत अच्छी ढाल समझनी चाहिए। अर तू है अक सामान नू बाहर फेंकण लाग रहा है, इब खड़े पां रुपये कित तै ल्यावां हम? अरे बेटा, हमने भी शर्म आवे है। अब तू रोज रोज आके ना हमने बतावे है कि मेरे पीसे देने हैं, हम दे देंगे, कट्ठे होते पहुंचावांगे मेरे बेटे के, थोड़ी सी मोहलत और दे दे। ठीक है भाई तेज, तेरी ताई, एक हफ्ते का टाइम और दे दे, तेरा एक एक रुपया देंगे। कितना टाइम दूं ताऊ? हफ्ते का। ठीक सै, आखिरी है यो, यो हफ्ता जमा आखिरी समझ लियो। ठीक सै। जै रुपये नहीं पहुंचाए ना, इस घर ने फुटण तै कोई नहीं बचा सकेगा फिर। हाँ बेटा, कह दी ना, एक हफ्ता में चाहे हम अपना आप ने बेचां, तेरे रुपये जरूर देंगे। ठीक सै ताऊ, सोच लियो फिर। बाबू, जब मोहलत मांगो थे तो थोड़ी फालतू, अब तुम रुपये कित तै ल्याओगे? या ही मन्ने चिंता हो रही है, हफ्ते का नाम ले दिया, कोई रिश्तेदार देखा जागा के? तो और के करता, तो रोज बेइज्जती करण लाग रहा। आज तो या नौबत आ गई कि सामान बाहर न बगा के। किसे आगे हाथ पां जोड़ूंगा, करूंगा जुगाड़ इसका किमे न किमे। तुम दोनों क्यों सोच करण लाग रहे हो? जब बाबू ने कही है तो किमे सोच समझ के कहा होगा और सब ठीक हो जाएगा। घणी चिंता करने की जरूरत ना है माँ। देखी जागी बेटी, वो क्या करे ना, उखळ में सिर दे लिया, मूसळ तै के डरना है, धर दो सामान ने ठा के भीतर। इतनी ईंटां की जरूरत थी, जो बालकां खातर आपने छात लागी थी, उसका प्रसाद बालकां ने दे दियो। हाँ, ठीक सै तो। ठीक। कल सवेरे टाइम पे आ जाऊंगा। ठीक सै। ठीक। ए बेटा, पाणी लइए कोई शीशा तो। ले बाबू। ले, प्रसाद दिया था उनका, छात आई थी आज। तो बाबू खा लेंदे आप, घरां क्यां तै ले आए? कोई ना, खा लियो बेटा, तो मैं तो रोटी खाई थी बस। बाबू, सब दिन काम काम की ना सोचे जाया करो, खुद की सेहत के बारे में भी सोचा करो। देखियो, कितने कमजोर हो गए। बेटा, देख के देख नहीं, इसके गुल्लू का भी तो लागण लाग रही, घर भी तो चलावां कुकरे। ले, ले जा, काजियो किसके लिए है सिला पाणी? बाबू, बेरा था मन्ने, थारा आण का टाइम हो रहा है। नीलम हर के तै मांग के ल्याई थी। घर आला तो पाणी ताता हो जा है। वो एक साल पहले का पैंडा है, कोरा लाया उड़े। चल कोई ना बेटा, ये पैसे देगा जी तो नया घड़ा ल्यावांगे। बाबू, एक बात कहूँ? हाँ बेटा। और आप एकले जाओ हो दिहाड़ी पे, हाँ। जै उड़े किसे लुगाई लुगुई की जरूरत हो तो मन्ने ले चाल्या करो गेल्यां। ए बेटा, तू के काम करेगी, हम करण लाग रहे। तू तो बस यो है, सब छोरे की देखभाल कर लिया कर बस। तो बाबू, वो तो देखभाल करना, शालू भी है, माँ भी है, नू है, किमे ना किमे तो सहारा लागेगा। हैं, इब्बे भी देखियो, शालू की चप्पल टूट रही थी, एक हफ्ता हो गया, कातर बांधे हांडे थी। इब मन्ने धक्के तै माँ भेजी है कि माँ जाए ना लेके ना, और दुकान पर तै चप्पल ल्या दिवा के ना, जब गई है लेके ना। कोई ना बेटा, माड़े दिन सैं, कदे ठीक भी होंगे अपने। चिंता मतना करे, वो मैं लाग जाऊं कमाण। तो जाए म्हारे को होती बाबू, पूछ लियो जै उड़े किसे लुगाई लुगुई की जरूरत हो दिहाड़ी पे, तो काल तो मैं भी चाल पड़ूंगी। बेटा, तन्ने या ओड बात कह दी, इस समय मेरा गर्व तै सीना चौड़ा हो गया। और तू तो म्हारी घर की इज्जत सै बेटा, तू के करेगी? मैं शालू नै अर तेरी माँ नै कह दूंगा, वो कर लेंगे, किमे मैं करूँ सूं, चल जा घर का गुजारा। तू तो बस गुल्लू नै संभाल लिया कर और घर का काम कर लिया कर, बाकी हम देख लेंगे। ठीक सै बाबू। ठीक सै। जैसी आपकी मर्जी। कर ले काम। देख, राम नै के सोच राखी, के बुरे कर राखे हम। चलो, मैं तेरा यो शुक्रिया करूँ, या बहू तो म्हारे लायक दे दी तन्ने। सारी मजबूरियां नै समझे बेचारी। इब के उम्र हुई, घर की भी चिंता करे। मैं कर लूंगी बाबा काम। आर्मी में महिलाओं की भर्ती। जै मैं आर्मी में भर्ती हो जाऊं, तो इस देश खातर अर इस घर खातर कुछ कर पाऊंगी। दिहाड़ी मजदूरी करण तै गुजारा कोनी होवै, ना किसे का कर्जा पाटै। मेरे ख्याल में भगवान नै यो रास्ता दिखाया है, ना तो आज तै पहले मेरे दिमाग में ना आई अक मैं कुछ कर सकूँ हूँ। भगवान की तो करनी थी, जो बाबू प्रसाद ल्याया, मेरे ती दिया, अर फेर या खबर मन्नै देखण नै मिली। आ जाण दे एक बार माँ नै, उननै बात करूंगी। ऐसे की कोई तरीका है। माँ भी आ गई, एक बात कर लूँ। के करण लाग रही रीना? आर्मी में के न्यू ए भर्ती हो जाएगी? पहले तो खर्चा ही करना पड़ेगा, ढेर सारे रुपये लागेंगे, जब जाके किते नंबर पड़ेगा। घर की क्या हालत है, वा मन्नै दाऊं ढाल बेरा है। क्यां के सपने देखण लग गई। छोड़। माँ। हाँ। काल ए तो पीस्या था मन्नै, क्यां तै धूलम धूल हो रही है? बेबे, थोड़े गेहूं दे के आऊंगी, देखां थोड़े पीसे ले आऊंगी। ये छोरे की दवाई खत्म हो रही है। तेरा बाबू गया था एक जगह, कोन्या रुपये मिले। माँ, बड़ी मुश्किल तै लामणी करके 10 एक मण दाणे इकट्ठे करे थे, इन्हां नै तू दुकान पर धर आई है, फिर साबत साल खावांगे के? खाण नै बेटी के खावां हां, आधी हाण न्यू भूखे तिसाए हांडी जावां। छोरे की चिंता इतनी हो रही है, और म्हारी खाण तो जरूरी ही दवाई है बेटी। इसकी दवाई आ जा ना, जब जी में जी आओगा मेरा। अरे माँ, एक दिन ये दाणे भी खत्म हो गए, फिर दवाई कित तै आवेगी? है माँ, सोचा इस बारे में? और वो शालू नै भी तो मिले होंगे कुछ रुपये। ना मिले, जिनकै काम करण जाया करै ना, वा न्यू बोली, बेबे, इब कोन्या पैसे नहीं दूंगी, 2 महीना के इकट्ठे दे दूंगी। तेरा भाई कोन्या आया, तो इब कने शालू नै भी ना मिल रहे ना, तो दिक्कत कोनी होवै। मन्नै वो बिटोड़ा बेच्या था, उसके भी ना लिए। तो माँ, इन माणसां नै मजबूरी तो समझणी चाहिए, हैं? गरीब की, गरीब की कौन मजबूरी समझै रे पागल? शालू जिनकै जावै है, उन्नै दाऊं ढाल बेरा म्हारे घर के के हालात हो रहे हैं, उसके भाई की दवाई चाल रही है, किस हिसाब तै हम गुजारा कर रहे हैं। होणी तो न्यू चाहिए, टाइम तै पहले हम तनखा देवै। बावली बेटी, गाल में तै थोड़े चोथ ठा कै ना, और उसके नीलम के बिटोड़े में पाथ लिया करती। आज बेरा के बोली, बोली, काकी, हम आड़ै भरत करवावांगे, आड़ै ना पाथ्या कर। लोगां के जो गोबर की सुहाण कोन्या, तो बेटी या सुहाण होगी के? या बात गलत कहवै है माँ तू। अक म्हारे काम तै सुहाण कोनी, सुहाण तो म्हारी गरीबी तै कोनी इननै। जै भाई अमीर होवां ना, तो ये न्यू बिछे बिछे हांडै। अक हाँ, म्हारै आ जाया करो, म्हारै कर लिया करो यो काम, थारा ही ना सै। जब तो ये बोलैंगे लोगां के। गरीब का कोई सहारा ना होया करै, तलै धरती माता होया करै, ऊपर आकाश होया करै। इसके बीच में गरीब गेल्या के बीतण लाग रही है, वो उसे की छाती जाणै है। जा बेटी कर ले काम, दे आऊं मैं थोड़े बहुत। माँ, मन्नै तेरी आसंग ना लागती। देखिए क्यूकर पसीने आ रहे हैं। कोई बात नहीं। न्यू कर, तू बैठ जा थोड़ी बार बाहर खुली हवा में, मैं दे आऊंगी ये। मन्ने बता दे कौन सी दुकान पर ना, ना, उड़ै बहू ठीक ना लागे। मैं कह दूँ ना, शालू के सिर पर धर दूंगी, आप ले जाएगी वा। जा कर ले काम, वो छोरे ने संभाल ले, वो पाणी मांगे था, एक बार जा दे के आ। ना टेंशन ले, सबका परमात्मा है बावली, बुरे दिन दिए हैं, अच्छे भी यो ए देगा। के बेरा कित सुनेगा भगवान, आंध्यां की माखी राम न्यू उड़ाया करे। जब तन्ने इतनी सोची है घर के बारे में, तो मेरा भी फर्ज बना है तेरी बात मानूं। पर मन्ने लगदा कोन्या माँ बाबू मानेंगे। अब तो बात करण तै पहले ही हिम्मत हार रहे हो, पहले बात करके तो देख लो। और एक बात बताऊं, जब बात ना करोगे ना, तो पूरी जिंदगी इस गरीबी तै नहीं उबर पावांगे। चल ठीक सै, तेरा मन रखण की मारी बात भी करके देख लूंगा। हाँ बेटा, क्यां तै कट्ठे करे? हाँ। माँ। क्या हो गया? अपने घर के हालात इसे सैं कोन्या, तो इसने एक फैसला लिया है। के? फैसला? या फौज में भर्ती होना चाहो है। बावला है के तू? फौज में? कर लो बात। हाँ भाभी, या के सूझी तन्ने? शालू, फौज में लुगाइयां की भर्ती लिकड़ रही है, अर जद लग अपने घर में कोई सरकारी नौकरी नहीं होवेगी ना, इतना इस घर का उद्धार भी ना हो सकता। ज्यां मारे मन्ने यो फैसला लिया है, जै तम सारे सहमत हो, तो मैं फौज में भर्ती हो जाऊंगी, तैयारी कर ल्यूं के? तन्ने तो जरा सी लागी भाभी, न्यू ही हो जाए के तैयारी? एक बात रुपया लागे सै, कदे कोचिंग के, कदे किताबां के, कदे भाड़े तोड़े के, कित तै ल्यावांगे? पीपे में तो म्हारा चून कोन्या, तन्ने फरमाइश न्यारी न्यारी हो रही सै। इसने तो वाए कहावत कर दी शालू, गधी ठाण में बैठी है अर सोनीपत के भाड़े करे है। इन्ने न्यू कोन्या बेरा अक हम किस तरियां आंगलियां पे दिन गिणन लाग रहे हां। अरे छोरे की दवाइयां का खर्चा पूरा ना होता म्हारे पे, इसकी कोचिंग के आ जाएंगे रुपये। न्यू सोचा क्या? थारा दिमाग चाल लिया के सारयां का, आडी टेढ़ी बात करण लाग रहे हैं। अरे इसका न्यू शुक्र कोन्या मनाण दे, इसने घर के हालात देख के यो फैसला तो लिया अक सरकारी नौकरी लाग जा। अर मैं तो कोई बुराई ना मानता इसमें, कमा के खा ल्यो इज्जत तै, चाहे किमे भी काम हो, छोटा बड़ा काम किमे ना होंदा। अर थमने तो इसका हौसला और बढ़ाना चाहिए अक हाँ, किमे आगे बढ़ण की सोची है इसने, अर थम इसका मनोबल तोड़न लाग रहे हो। बातां तो हो जाए के तैयारी, मन्ने न्यू बता दे, या छोरी गलत ना कहती, किताब भी चाहिएंगी, कापी भी चाहिएंगी, पढ़ाई ताईं टाइम भी चाहिएगा, और रुपया नामा लागेगा वो न्यारा। ए माँ, या तो बैठेगी, बाबू न्यू कहना चाहो, या तो बैठेगी किताबां पे। मैं पहले तो दुनिया के भांडे मांज के आऊंगी और फेर करूंगी धंधा आड़े। और तेरा घर का काम ने थोड़ा नाटै सै, अच्छा है कोई नौकरी मिल जाए तो। ये पैसे नौकरी खातर तू लावै, वो कालिया सांड आण लाग रहा हफ्ते में, उसका कर्जा तार दे ना तू। तो माँ, यो कर्जा तारण खातर अर इसे इसे का मुंह बंद करण खातर ए तो मन्ने यो फैसला लिया है। माँ, राजी राजी हामी भर दो ना कि मैं गलत फैसला ना लिया। अपणे सारां खातर ना बहुत सही फैसला है यो। अच्छा भाभी, तन्ने इतनी दूर तक की सोच ली, अक तू लोगां के मुंह बंद करेगी। पहले मन्ने नू बता, आर्मी खातर तो रेस भी चाहिएगी, हैं? भाज लेगी तू? चून है, उठ के बैठा कोना जानता अर बैठ के उठा कोना जानता। या लसड़ भाज लेगी, कितना बोझ तोड़ेगी। आर्मी में इसे पतले पतले लागे हैं, पाखड़ी से, पाखड़ी से। ठीक है, 6 महीने तो इसने यो काम करण में लाग जाएंगे। तम इसका हौसला तोड़न लाग रे, अर ये इसके ताने मारण लाग रे। इन ताने मारो, इसतै अच्छा इसकी मदद करो ना, इसकी खूब बात करवाओ। अरे इसने इतनी सोची सै अक या नौकरी लाग जा। अर बेटा, पढ़न दे ना, ये करेंगे, वो कर लेंगे। मैं कहूँ सूं तेरे ते, कर अपनी तैयारी। माँ, मेरा भी सपना था मैं फौज में लागूं, पर भगवान ने इस लायक छोड़ा ही कोनी। जै या चाहवै है, तो तू ना ना करे, भर दे हाँ इसते। ए भाई, मन्ने तो इन बातां का बेरा कोन्या, ठीक है, ला ल्यो अर चाहे ना ला ल्यो भाई, जब थारी ए चाल है तो म्हारे ते क्यों बूझो थे? हाँ, जब फैसला कर लिया, हाँ। तो म्हारा क्यों टाइम खोटी करो सो? बेमतलब ना। यो हाथी का बच्चा है, यो लागेगा फौज में। आ जाए, आपां ने तो ये गोबर पाथणे हैं बेटी, दुनिया का, आ जा। ये ताने मारे सै, अरे तीतर पंछी डट जा। तू बेटा कर अपनी खुबात, बाकी भगवान पर छोड़ दे। जै सीधे दिन होंगे तो लाग गई नौकरी। कर अपनी तैयारी अच्छी दाव। ठीक है। अच्छा, चीज की जरूरत हो तो भाई बता दिए, करूँगा लोन, लोन से। ठीक सै बाबू। ताऊ, ओ ताऊ नरसिंह, भीतर लुकी काम कोन चालै, लिकड़िया शांति तै, नी कालर पकड़ के ल्याऊंगा। बोलण की तो लिहाज शर्म होती होगी, कम तै कम उम्र का ही ख्याल कर ले, रिश्ते नाते तै कती ए भूल रहा है। थारी लिहाज शर्म कड़ै गई और उस तेरे सुसरे की कड़ै गई? जब भी आऊं जब लुगाइयां नै आगे कर दे है, के बात है? आगे करण आली कौन सी बात है? घणा सै कोनी बाबू, जा म्हारे में आई। अरे साफ साफ कह दे ना, अक भीतर लुक रहा है, नू भी क्यों कहो घर नै कोनी, तम बणाओ बहाने, रपिये जो देणे हैं आज तमने। शेर है वो, गिद्दड़ कोना जो भीतर लुक कर बैठेगा। तेरे रुपया के खातर जा रहा होगा किसे का आगे हाथ पां जोड़न। हाथ जोड़ो, चाहे पां जोड़ो, और मेरे लेखा चाहे भीख मांगो, मन्ने मेरे रपिये चाहिए हैं इब्बे। इब्बे तो वो घरां ए कोनी, सांझ ती दे देंगे तेरे रुपये। सांझ ती कोनी, 1 घंटा, जेसीबी खड़ी है, नी उन्हें लेके आऊं। ना ना, इसी नौबत ना आवे, तू 2 मिनट रुक, मैं आऊं। ले, ये मेरे टूम है, 1.5-2 लाख की तो दाऊ हो जाएंगी, और ऊपर के जितने भी बचेंगे ना, वे भी तावले ही दे देंगे। इतने ही तो काम चला ले। नकली तो ना है? नकली कोनी, असली सोने की है। अरे अब तो भी सोने का रेट बढ़ रहा है, के बेरा तेरे पूरे भी हो जा, और फिर भी ना हो ना, तो जिसा भी हो बता दिए, कर देंगे और हिसाब भी। ठीक सै, लेकिन नू ना सोचिए, टूम दे दी तो रुपये ना देणे पड़ेंगे। जिसे कागज के नोट दिए थे ना, उसे कागज के नोट चाहिए मन्ने, टूमां को लोभ कोनी मन्ने। हाँ, तो गिरवी धरण की ना गलती ना, बेच दिए, उसे कागज के नोट मिल जाएंगे, और कमी पेशी रहे तो बता दिए और पूरे कर देंगे। ठीक सै, बता दूंगा किमे कमी पेशी रहेगी तो। ठीक सै। गरीब माणस नै तो माणस समझते ही कोनी। बेरा नी समाज क्यूकर बदलता जाण लाग रहा है। ना तो पहलड़े लोग साथ दिया करते, भाईचारा निभाया करते। अरे मरण मारण पै उतारू हो जा। ठीक सै, किमे तो आवेंगे इनके भी। 1.5 लाख रुपये बतावै थी, 50 एक हजार की तो होएंगी। अपने घर तै गया है। कौन आ रहा था? तेज तेज आवाज आवै थी। वो यो हितेश के ले गया अपने घर तै बेटा? हितेश आ रहा था? हाँ। हाँ, हितेश आ रहा था और बब्बू नै उल्टा सीधा बोले था। आज एक हफ्ता पूरा हो गया ना उसने, तो घर खाली करण की धमकी देवे था। नू कहवै था, 1 घंटे भीतर जे रुपये नहीं दिए ना, तो सारे ढूंढ पै जेसीबी फिरवा दूंगा। पर बाबू, मन्ने भी उससे ना, वो मेरी टूम टाम नहीं थी, वे दे के ना उसका मुंह बंद कर दिया। वो असल में तो रुपये पूरे हो जाएंगे, और ना होए ना तो मन्ने कह दिया, अक जितने कसर रहे ना, म्हारे ती बता दिए। तो इसी बात किसे तै बूझ भी लिया करै, अक आप्पे दादी बन गई तू, टूम देणी थी कि ना देणी थी, तन्ने आप्पे फैसला ले लिया। तेरी बाबू ने एक बात के मान ली, तू तो साबत करके फैसले लेण लागी। बड़ा हिसाब किताब जोड़या, और जब टूम फालतू की होई, तो के उल्टा देणा होगा अगला? ना कहो बेबे किमे भी, इब अपने आप कर्जा तार दिया करेगी, अपने बूझण की जरूरत ना है। कोई आओगा ना मांगण, तो इसका नाम ले दिया करांगे। माँ, इसी बात कोनी थी, वो न्यू कहवै था अक 1 घंटे भीतर जेसीबी फिरा देंगे, और जब तम ना होए, तो फिर के होए माँ? मन्ने तो डरदे ने काढ़ के दे दी थी, और जब तमने फिर भी न्यू लगे मन्ने गलती करी है, तो माँ गलती मान लूंगी मैं। तो इसने गलत के करया है? बाबू। टूम छल्ली आड़ी भीड़ में काम आया करे ये। और फिर इसने तो अपनी इज्जत बचाई सै। आड़ी भीड़ में तो काम आया करे, पर न्यू भी कह सके थी, मेरे सासू ससुरे बाहर जा रहे हैं, इब उन्हें आ लेण दे। कही थी माँ, सारी कह के देखी थी, उन्ने बोला, मन्ने कोई मतलब कोनी। और तम ए तो सिखाई थी, ये टूम छल्ली बुरे टाइम का गहना हो है, तो इस तै बुरा टाइम क्या होगा माँ? चल ठीक सै, दे दी, दिवा दी। देखा, एक का तो मुंह बंद होया। चल, बैठ जा रे खाट पे। इसकी दवाई दुई दे दी थी ना? ल्याऊं बाबू, आँख लाग रही थी इनकी भी, जब तै वो उठ के आए होंगे आवाज सुन के ना। पकड़िए हाथ। आराम तै। कर ले काम भीतर। भाभी, जमा ए शर्म बेच कै आई है ना? क्या हो गया शालू? वो मैं बताऊं क्या हो गया? कसर रह रही है, और अगर कसर रह रही होगी तो तू पूरी कर देगी। तो काम कुम करके जब पढ़न दी बैठी हूँ। के घड़ तू काम कर दिया तने, हैं? देख या आंगन की दशा, अरे जाड़े उग रहे इस घर में, मानू हूँ कच्चा है, पर बरकत भी तो हो। शालू, कच्चा है ज्यां म्हारे जाड़े उग रहे हैं, और परसों चौथे साफ भी करे थे, ये छोटे छोटे फेर फूट आए, बोहड़ के फेर कर दूंगी काल साफ इनने। थोड़ी बहुत शर्म आ ले, हैं? अरे मैं तो थारे तै छोटी होके भी दुनिया के भांडे मांजू, साफ सफाई करके आऊं, तेरे पे घर घर का कोनी बनता के? बहाने पे बहाना, बहाने पे बहाना। बहाने क्यों लगाऊंगी? मेरा अपना काम है, मन्ने बेरा है, मन्ने करना है, तो उस चीज में भी किसे बहाने? एक बात बता, चल तू इब काम करके आई है, तन्ने कुछ पीण नै चाहिए, चाय चाहिए, नींबू पानी चाहिए, मन्ने बता, मैं बना ल्याऊंगी। तू प्यावेगी शिकंजी, रहण दे, काम आलियां के मुंह न्यारे होया करें, तेरे बरगी बन्नो कित कमा के खुआ देंगी। ठीक सै, भाई सुथरा खाट पे बैठ गया, तने कोई कहणिया ना सुणनिया, बाबू बातां में ले राख्या है, हम माँ बेटी रोई जावांगे, तेरे कति बाल में फर्क नहीं पड़ता। क्यां तै ना पड़ता शालू, तुम दुखी हो रहे हो जब तो मैं लाग रही हूँ पढ़ाई पढ़न। हाँ, हम दुखी हो रहे थे तो तू लागी हमने और दुखी करण में, हैं? रोज की रोज जब देखो लो, कदे इन पर रखिए ला और कदे इन लेके बैठ जाएगी तीसरे दिन। छाती में ना लात गेर दी तेरे मारे। के करेगी, सल फांस दे दे सारे ने। घंटा ही मिटेगा। के करन लाग रही है शालू? कितने को बात करके बाबू। अपने कर्मां ने रोऊं हूँ। ठीक सै, कोई ढंग सर जी आ जांदी ना घर में, दर्द समझती म्हारा। मैं क्या आपके शौक पूरे करती? पर करेगी भी, लेफ्टिनेंट कर्नल बनेगी उरे। तो शौक पूरे ना करती मैं। मेरी बात सुन, मरवा के जागी सारे ने। ठीक सै, यो एक ढूंढ है ना, इसने भी गहने धरवाओगी तेरी या पढ़ाई। अकड़ जा सा पैर का पैंट ली बाहर। शर्माई तार दी जमा। शालू, कम तै कम तू ही समझ ले, मैं इस घर खातर दिहाड़े भरन लाग रही हूँ। ना, तू कड़ै दिहाड़े भरा, दिहाड़े तो हम भरां हां, लोगां के पोचा भारी तो हम करां हां। तू तो अपनी कुर्सी ले ले और किताब धर ले गोड्डा मर, बस पूरे हो गए तेरे तो। शर्म बाजली जमाए, नु कोना कि मैं सारा लगवाऊं, दुखी और करे है ऊपर ते। बस शालू, ये दुख के दिन घणे दिनां ते कोनी अपने ऊपर, थोड़ा ही मेरा पेपर आण नै हो रहा है। ये कोरे सपने बाबू ने दिखाइए, वो आवे है तेरी बातां में, हमने असलियत पड़ी दिखे है। अरे जब भाई का एक्सीडेंट होया ना, जब नू सोची थी, मखा देख सहारा बने है, समझदार है भाभी, म्हारे घर ने बांध कर रखेगी, पर नू ना बेरा था तावली रंग दिखा जाएगी या, छाती में राध करेगी नरी म्हारे। अर खड़ी होकर किमे खाण पीण बना दे, छोड़ दे इन किताबां ने। ठीक सै। आज ना समझ रहे तम, पर मन्ने बेरा एक दिन जरूर समझोगे। पर मैं ये चीजें बंद ना कर सकती, बहुत जरूरी है यो इस घर खातर। माँ! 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 माँ, क्यां तै कर दिया ऐसा तन्ने? घणी पहर पहर के ना हांडे थी ना पार्कां में, रेस मारया करती, इब मन्ने यो किस्सा ही खत्म कर दिया। इब अपना सूट सलवार पहर और घर का काम कर। हमने बहुत देख ली तू इसमें, माँ, सुथरी कोन्या लागे थी। बहुत दिहाड़े भर के ले आया था मेरा बाबू, क्यां खातर माँ? तो ये दिहाड़े मन्ने मेट दिए रे, तेरा काम आसान करया है, इब रोज पहरने ना पड़ेंगे। अपना घर का काम कर और छोड़ इसने, किमे ना आणी जाणी, कदे न्यू सोच रही हो अक तू उथलेगी सब क्याहें नै। लुगाई है, लुगाई बनकर रह। तो माँ, घर के काम तै कद पाछे भाजी मैं? जोण सा काम कहो, जदे उठ के न करूँ। अरे एक बात बता माँ, अपने तो साथ दिया करें, तम क्यों टांग खींचण लाग रहे हो? साथ देण का काम करती ना, तेरे आगे खड़े पावां, पर यो काम जो तू करण लाग रही ना, म्हारी समझ ते बाहर है। हम ना चाहते म्हारे घर की बहू बेटी न्यू डग डग करती हांडे, अर किते पुलिस में, थाणे में लागे, अर किते फौज में लागे ना। तो माँ, बहू बेटी आज के टाइम में कड़े पाछे हैं, एक बात न्यू बता। देख। तू ना चाहती के अक तेरी बहू बॉर्डर पर खड़ी होकर न देश की सेवा करे? तू अपने लोग की सेवा कर ले ना, वो खाट में घले रहा, उसकी टांग ठीक कर ले ना बावली। तो जो उसकी टांग ठीक होगी तो वो अपना बथेरा कमा देगा। तो उस खातर भी रुपये चाहिए माँ, और रुपया खातर किमे ना किमे कमाई का साधन होना चाहिए। दिहाड़ी मजदूरी तै ना तो वो ठीक होवे, और ना यो घर ठीक होवे, और ना कदे ये हालात ठीक होवे। तू कर देगी रे? हाँ माँ, मैं एक बार कामयाब हो जाऊंगी ना, सब ठीक कर दूंगी। बस एक बार साथ दे दो तुम मेरा। सपने ले इन बातां के, लुगाइयां ने कदे ना रेवाड़ी उथली, समझ गई, जो तू उथलेगी। तो मैं भी अपने काम तै काम रख, फालतू जुबान बढ़ाने की जरूरत ना है। और मेरे तो माथे ना लाग्या कर, मेरा पहला ही बीपी हाई रहा तेरी वजह से, समझ गई? ये कदम ही पाछे ना हटे माँ, ये तो आगे बढ़ लिए। चाहे तुम कितना रोक लो, ये पाछे ना हटूं मैं। और क्यों बैठे हो? बिजली कोनी आ रही थी? ना, बिजली कोनी आई बाबू। अच्छा। मखा ले बाहर नै बैठ जाऊं, थोड़ा हवा लाग जाएगी। कहूँ के था? ले, बढ़िया दे दी, वा किमे किताब कुतूब ल्याण की कहे थी, लियाऊंगा अपनी। और भाई तेरी माँ तै न्यूए कळिया करे जांगे, बहू तै कह दिए तू अपनी तैयारी रख, और किमे जरूरत होगी तो और ले दूंगा। बाबू। हाँ भाई। के लगे थमने, सही फैसला लिया है, गलत फैसला लिया है नहीं? हाँ भाई, फैसला सही लिया मन्ने। अर जी अगला कोई खूब बातें नहीं करेगा, कोई कोशिश नहीं करेगा, तो कोई भी नौकरी होई घर नै थोड़ा आओगी भाई। अपना काम हो सै, अपना काम करण का फल देखना ऊपर लगा सै, ठीक सै जी। अपने कोई मन में पेट पाप कोन्या। अर ये माणस के जिसका लगन हो सै ना, तन्ने यो काम करना है इसे, तो भाई चाहे कितना ए कठिन काम हो, आदमी उस काम ने कर ले सै। अर बहू के तो बहुत लगन सै। लगन तो सै बाबू इसके, अर मन्ने भरोसा है, आप निराश ना करे। पूरे दिन तो काम करे, अर टाइम काढ के ना पढ़े भी सै, अर मेहनत भी करके आवे बाहर नै। ना भाई, चिंता मत ना करे, भगवान सब किमे देखे है। ते वो कहा करे ना भाई, 12 साल में तो कुरड़ी की बावड़िया करे, तो अपने के सदा ए दिन एक से रहेंगे। अरे बहू को पूरा भरोसा है अपना, एक दिन देखिए नाम रोशन करेगी अपना। मन्ने तो यो डर है बाबू, कदे माँ की अर सालू की बातां में आके इसका मनोबल ना टूट जा। ना ना बेटा, बहू बहुत हौसला आली है, समझे। अर इसके जो या फौज की लगन लाग रही है ना, या बहुत किस्मत आल्या के लाग्या करे। अर जिसके या लगन लाग गई, वो पार उतरया करे, उल्टा ना हट्या करे। अपनी बहू देखिए, एक दिन जरूर कामयाब होगी अर अपना नाम रोशन करेगी। आए वो, उस दिन तेरी माँ भी कहेगी अर तेरी बेबे भी कहेगी, हाँ, हम भाभी तै गलत ना हट्या करते। ठीक सै बाबू, चाहूँ तो मैं भी हूँ अक इस घर के दिन बावड़ जावां। शर्म तो मन्ने भी आवे है। जवान बेटा खाट में पड़ा है, बाबू दिहाड़ी मजदूरी करके न, काम करके न ले आवे रुपये। भाई तेरे क्या अच्छे है, भगवान जिस बल राखे ना, आदमी उसे बल रहा करे। हाँ ना, तू के घर में बैठणिया था। चल कर लिया आराम। ठीक सै। बस रहण दे, छू राखे पां। माँ, कम तै कम इब तो इसनै आशीर्वाद दे दे। इब के पहाड़ तोड़ आई, कर ली मन की। तो माँ, कामयाब तो होगी मैं। हाँ, कामयाब होगी, अपने शौक पूरे करण नै। पहले काम करया ना, अर इब आगे करणा ना। तन्नै पैसे कमाणे हैं अर ऐश लेणी है। अरे बेहूदी, डट जा, किमे शर्म कर ले। नौकरी लागी सै, तेरा नाम होया सै गाम में। अक हाँ, फलाने के छोरे की बहू नौकरी लागी है, फौज में लागी सै वा। उसलै तो गई, अच्छा, एक तो तेरा नाम रोशन करया है, इस तै भी न्यूए कहण लाग रही सै, अपना शौक पूरे करण खातर लागी सै। तू ए भूखा था इस चीज का भी, तेरा हो गया होगा नाम रोशन, इब चैन पड़ गया, सीळक पड़ गई होगी गात में, टाइट चालना है। अर बाबू, एक बात बताओ कि भाभी जाकर नौकरी करेगी अर फौज की नौकरी इसी तो है कोना कि सवेरे गई सांझ नै उल्टी आ जाएगी, हैं? भाई नै कौन संभालेगा, कौन उसकी जिम्मेदारी ठावेगा? कदे सोची है? रुपया के पीछे पड़ रहे तम। इन्नै सावित्री की किताब ना पढ़ रखी, या के संभालेगी, हैं? जो अपने पति खातर न्यू कर गई थी, वो कर गई थी। अर या गाला छुटाण की मारी तो कराए थी। देख लिए बाबू, ये तेरा साथ दिया अंत ने, तू मेरे भाई की दुर्गति करेगा और कुछ ना होना। के कह है? भाई की कौन सेवा पाणी करेगा? अर या बहू अपने पैसा पे ऐश करेगी? अरे थारी सोच नै के ले गया? इसे खानदान घर की टाबर सै, थारी तो किस्मत बढ़िया है तो थारे घर नै आ रही सै या। बस करो बाबू, घर आ रह के धणी की सेवा नहीं कर पाओगे, सिर्फ पेन फूकांगे हम। हाँ। इब तो टोटे में काढ दिया, लकड़ जे। तो मरे तो ना थे ना। तो थारे बस या है मन में सै के थम सारी हाण लोगां के पोछे मारे जाओ, झाड़ू करे काढे जाओ, छाछा गोबर पाथे जाओ, हैं? कम से कम सांझ नै अपने घर आऊं, 6-6 महीने किते और ना पड़ी रहूंगी। देख ले माँ, ताने देवे है। थम मैं पोछे बारी करूँ तो किसे गैर परिवार खातर करूँ थी के? तो या गैर परिवार खातर लागी सै के? अर मन्नै कोनी इसी सेवा की जरूरत है। देश की सेवा करेगी ना, वो ही बहुत सै। मेरे बाबू का नाम रोशन हुआ है, मैं तो कर ना पाया, कम तै कम मेरी बहू नै कर दिया। करो भाई, नाम रोशन करो, तम राजी हो ना इस चीज में? चले छोरी। दोनों माँ बेटियां ने कद्दे देख ले, सारी हाण नाक चढ़ाए राखेंगी इस बहू ते। बेरा नी के। चल तू चिंता मत ना कर भाई, ठीक सै, सारा काम ही देखिए, अपना आप ठीक हो जाएगा सारा। उम्मीद तो या है बाबू। इननै के बेरा सरकारी नौकरी के हो सै, मार दे हैं बातां नू। माँ, क्यों मुंह मोड़े बैठी है? इसा किमे गलत काम तो ना करया तेरी बहू नै, अक मुंह तै ना बोलै। अड्डे पै तै घर ती आई ना, सारी लुगाई राजी हो रही थी, सब सिर पै हाथ धर धर कै आशीर्वाद दे थी, अक बहुत बढ़िया बहू, म्हारे गाम का नाम रोशन कर दिया, अक फलाणे गाम का बहू फौज में भर्ती हुई है। अर माँ, अपणे घर में मातम का माहौल बणा राख्या तमनै। शालू, समझा नै माँ नै। के समझाऊं मैं माँ नै? हैं भाभी, नू तो दिखै है, बाहर की लुगाई के कहे, वे राजी हैं कि वे नाराज हैं। पर तन्नै एक बार भी नू सोची, अक हम राजी थे कि नाराजी थे? मैं तो नू सोची थी, जद मैं नौकरी लागूंगी ना, गर्व तै थारा सीना चौड़ा हो जाएगा। अक हाँ, मेरी भाभी नै कुछ कर दिखाया। हमनै म्हारा छोरा खाट पै बैठा दिखै है, अर हम नू ही तो आस ला रहे थे, अक तू उसकी सेवा करेगी, उसनै सहारा देगी, उसका सहारा बणेगी। हमनै कदे नू ना सोची थी, अक म्हारी बहू नै ना 6-6 महीने मुड़ै गेरांगे, अर फेर बोला रुपये कमा के ल्याओगी, वे हम बरतांगे। तमनै नू सोची थी, अक बस मैं थारे जो भाई सै, उसका सहारा बणूं, पर मन्नै नू सोची थी कि मैं तम सबका सहारा बणूं। तमनै वा चीज क्यों ना दिख रही? ठीक बण ली ना। अच्छा तो माँ। कमा ले और अपना घर बसा ले। इसी कमाई का के फायदा माँ, जिस तै मेरे अपने राजी ना हो। याए तो हम कहणा चाहवां, इसी कमाई का तेरे फायदा के होगा जब हम नाराज हां, म्हारा भाई आड़ै एकला पड़्या रहेगा, के करांगे उस कमाई का? और वो तेरे कन बेरा क्यों बोलै है? सिर्फ डर तै। ना माँ, मन्नै डर ना बिठाया उसके भीतर में। उसनै नू बेरा है किते ना किते मैं सही हूँ। और जो ये मांगण आले आया करते ना माँ, उनकी गुद्दी भी शर्म तै नीचे झुक जाएगी। कोई ना ठा के बोल नहीं पावैगा। आज नहीं तो तड़कै मांगण आळा के तो कुकर कुकर दे द्या रे, पर हमनै तो नू लागै हम कोई अनपढ़ लियांदे ना, तो कम तै कम छोरे की सेवा तो करदी, म्हारे कहणे में तो चालती। गलती करती पढ़ी लिखी बहू लेकर। घर में रह ली है, तेरी की तेरी बवंडर तो ना रचै है। के सुख होया म्हारे भाभी आण का? बस तू नू बता दे, म्हारा सुख के होया? रुपये का के करांगे हम? बाकी और के सुख होया हमनै? शालू, छोड़ो इन बातां नै, फेर ना मेरे तै नाराजगी दूर होगी। बाकी ना थारे तै एक सरप्राइज है, वो तो देख लो एक बार। इस तै बड्डा भी है किमे? हाँ माँ, शायद उसनै देख के खुश हो जाओ तुम। चलो मेरी गेल्यां। कड़ै नै, कितै ना जाणा मैं। माँ, आ जाना, उठ, खड़े हो। अरे तो बावली हो रही है के, कड़ै ले जाएगी? हमनै ना देखणे तेरे सरप्राइज। चलो, चल। सरप्राइज में तू तो आड़ै बता दे के है। दिखाण का, नू बताण का कोनी, माँ नै भी लेके चल। चाल ए माँ, के दिखाया, कोनी पैंडा छोड़ै, तन्नै बेरा ना जिद्दी गारी का। आजा। चल माँ। के ल्या री सै इसा? चल माँ। किसका बाड़ है भाभी? किसका घर है? के करना है आड़ै? चाल तो तू। माँ, देख एक बार इस घर नै, अर नू बता, किसा लाग्या तन्नै? तो सै किसका? फिर तो बढ़िया, पर आपां क्यों देखणा किसे का घर है? हाँ। किसे का कोनी, अपना ही घर है यो। अपना? हाँ, बता। इतना बड़ा घर अपना? हाँ माँ, के कहण लाग रही है तू यो? मन्नै खरीद्या है। किस तरियां ले लिया तन्नै? थोड़े से दिन तन्नै नौकरी लागे ना होए, हैं? और यो इतना बड़ा घर ले लिया तन्नै, क्यों बकवास पीटण लाग रही है? तू के चाहवै है, हम पिघल जावांगे के तेरी इन बातां तै? मतलब भी कोन्या। माँ, सच्ची है, झूठ ना बोलती। मेरी तनख्वाह पर लोन करवा कर लिया है मन्नै यो, और जिसका यो घर है ना, वे 2 दिन में खाली कर देवेंगे। वे दिल्ली शिफ्ट हो गए माँ, फिर मन्नै यो खरीद लिया। अर 2 दिन पाछै आपां अपना सामान आड़ै धर ल्यांगे, अर आड़ै रहण लाग जावांगे। बता माँ, इब तो खुश होगी ना तू? हाँ, ठीक सै। माँ। माँ। मन्नै बेरा है, मेन दिक्कत कड़ै रह रही है। तेरे बेटे नै देख कर दुखी हो रही है ना, अक मैं तो ड्यूटी पर चली जाऊंगी, इसका सहारा कौन बनेगा? इसका हाथ में तै या लाठी क्यूकर हटेगी? कद यो पहले जिसा होगा, कद अपने पायां पर खड़ा होगा? ये सवाल जवाब चल रहे हैं ना माँ। हाँ, फिर इन बातां का के मतलब है? तन्नै नौकरी पर जाणा है, मेरे बेटे नै सारी जिंदगी न्यू काटणी है, लाठी के ताणे। क्यों काटणी है माँ? हैं? मैं इलाज करवाऊंगी तेरे बेटे का। ले। पहला भी मैं सहारा थी और आगे भी मैं सहारा बण कै रहूंगी। ये तू न्यू बता दे बेबे, इसनै लोन लेकर तो यो घर ले लिया, अर इब बाथड़ा फेर ठा कै नै इसका इलाज करवाओगी या? कौन कहे माँ अक पीसे ठाणे पड़ेंगे अर जद तेरा बेटा ठीक होगा? ना माँ, या नौकरी मिली है ना, इसमें तेरे बेटे का फ्री इलाज होगा, एक भी रुपया ना लागे। और उड़ै मन्नै डॉक्टर नै सारी रिपोर्ट दिखाई है, फिर डॉक्टर भी गारंटी लेवै हैं, जिसे ये पहले थे ना, उसे हो जावेंगे। और तो और माँ, जब अपने पूरे घर कुणबे में किसी का जुकाम भी हो गया ना, वो भी फ्री में इलाज होगा। इसी नौकरी है या। इसा होया करे शालू? तू के सोचे है अक ये फौजी घर घर क्यां की देखभाल करे हैं, साबत देश की रुखाळ करे हैं, और इनके अफसरां के ला री अक इनका ध्यान राखे है वो ना। अगर परिवार में तै एक आदमी फौज में लागे सै ना, सारा परिवार का खर्चा ठावे, इतने जीवे हैं इतने ताईं। और तन्नै तो कह दी, अपने ऐश करण खातर तन्नै नौकरी कर ली। अरे इब तो सुधर जा, इब तो मान जा। तो इतना थोड़ी ना पढ़ रही हूँ अक मन्नै इन बातां का ज्ञान हो। मैं तो मखा ले अपना कमावेगी अर अपने शौक पूरे करेगी, मेरे छोरे का भी ध्यान ना रखे। मैं सबके शौक पूरे करूंगी माँ, अपने अपने नहीं, सबके। अर शालू, एक बात और, तन्नै किते जाके नै काम करण की कोई जरूरत ना। अर बाबू, ना आपनै किते दिहाड़ी मजदूरी करण की जरूरत सै। मैं कमाऊंगी, अपना आगे पढ़ेगी, पढ़ाई पूरी करेगी अर अपने पायां पर खड़ी होवेगी। मैं पढ़ूंगी? हाँ, तू पढ़ेगी, जोन से भी स्कूल में, जोन से भी कॉलेज में कहोगी ना, उड़ै एडमिशन मैं करवाऊंगी तेरा। बस मन लगा के पढ़। अर माँ। माँ, जो फर्ज बेटे नै, भाई नै अर धणी नै निभाणे चाहिए, वो फर्ज या निभाण लाग रही है। इब तो इसनै माफ कर दे, इब तो इसकी बातां नै समझ। या गलत कोनी, गलत अपनी सोच हो रही है। सही कहा भाई, सदा तो ये गरीबी में थी ना, तो गरीबी तै कदे ऊपर उठ के देख्या ए कोना। कदे साग पात इनके शौक ना राखे। अगर कोई करता भी ना, तो भी सपना लाग्या करता। इसने इतनी बड़ी बड़ी बात कर दी, हंस के टाल दी, या करेगी। पर न्यू के बेरा होगा अक बालक का नसीब बदलते वार ना लागती। इसकी मेहनत थी भाई, या लाग गई। और इतनी सुख सुविधा मिल रही है इसने, इस बात का भी ना बेरा था मन्नै। बस तो। गलती तो मेरे तै हो रही है। वो देख्या था तो माफी की हकदार मैं हूँ। माफ कर दिए भाई, मेरे तै गलती हुई। बस। वो मेरा बेटा ठीक हो जा, मन्नै और कुछ ना चाहिए। ताऊ ठीक हो जाएगा। माँ, एक बात बता, जे इतनी खुदगर्ज होती मैं, इतनी अपने बारे में सोचने वाली होती मैं, जिस टाइम पे इसके गेला यो हादसा होया और यो अपंग होया, मैं जदे ना छोड़ के चली जाऊँ। भाभी, हमने तो न्यू सोची थी, ज्यूकर औरां के सुणते आवां हैं ना, जिनके घरां की बहू नौकरी लाग जा, कै तो छोरे में दिक्कत है तो छोड़ के चली जा, ना अपने गुमान में न्यारा कर ले। मैंने तो न्यू ही सोची थी, मेरे माँ बाप की, भाई की भी न्यू ही दुर्गति होगी जब तू नौकरी लाग गई तो। पांचों आंगली एक सी ना होती शालू, और ना सबकी सोच एक सी होती। तेरी भाभी उन म्ह तै कोनी अक अपने परिवार ने मुसीबत में छोड़ के ना और खुद उन मुसीबत तै दूर भाज जावे। मैं सबके साथ खड़ी होऊंगी, चाहे वे दिन मुसीबत के हों और चाहे खुशी के हों। अच्छा, ये माफी मुफी मांग लियो तो फौजी साहब ने सलूट मार दियो, हैं? तीन गिणूंगी मैं। अच्छा, ठीक। तीसरी में है ना, सलूट बैठना चाहिए। अच्छा। तन्ने भी रहे। एक, दो, तीन।